नुकसान होयो ते इसको होएगो, मेरो नहीं। वा के नाल उड्डिया हुआ तिलक। बहुत खूबसूरत, सुनील ने गोजरी बोली, क्या बात है सुनील। इस वक्त मेरे कन्नै इक ऐसी पर्सनैलिटी ऐ जिंदे कोला असें बी बड़ा किश सिक्खेआ और बड़ी अच्छी इ'नें इक दूरदर्शन की, जिसलै कोई इन्ना सोशल मीडिया नहीं ऐ, यूट्यूब नहीं ऐ, फेसबुक नहीं ऐ, ओह् सिर्फ जम्मू च इक दूरदर्शन हा। दूरदर्शन उप्पर इ'नें पैह्ले बंदे न जि'नें प्राइवेट स्टेशन उप्पर अपने बलबूते उप्पर इक प्रोग्राम शुरू कीता हा, हमसे है जमाना। हमसे है जमाना। हमसे है जमाना, ते ओह्दे च में बी इं'दे कन्नै जुड़े दा हा। बड़ा अच्छा लगदा ऐ। सुनील जी, सब तों पैह्ले गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। Thank you very much. मेरी भाशा तुसेंगी समझ लग्गा दी ऐ, पर बोलने च बेशक समझ लग्गा दी, लेकिन में कोशिश करांगा बोलने दी डोगरी च, लेकिन it's better to speak in Hindi. Okay, okay. नेईं, नेईं, ओह् दिक्खो, अस कोशश करगे डोगरी च पुच्छने दी। तुस, सुनील जी, बिच बिच डोगरी बी बोलांगे। तो एह्दे च गोजरी फिल्म च तुसें बड़ी अच्छी, एज ए कश्मीरी होंदे, तुसें इक गोजरी फिल्म च रोल कीता ऐ। कनेहा मूवमेंट लगदा जिसलै कोई दूई भाशा बिच और तुसेंगी इन्ना सम्मानत कीता जा? दिक्खो जी, गल्ल इस तरह ऐ कि जेह्ड़ा बंदे दा इक बेस होंदा ऐ, बेस होन दे, जेह्ड़ा बेस ऐ, ओह् इक सपोर्ट होंदी ऐ। मैं हिंदी में बोलूँ, एक बेस जब होती है, वो इंसान की एक सपोर्ट होती है, चाहे वो किसी भी इदारे में चला जाए। जबकि मेरे फादर साहब पुलिस ऑफिसर थे, तो मेरे ग्रैंडफादर साहब थे, वो बहुत अजीम शायर थे, पांच ज़बानों में शायरी किया करते थे और डॉक्टर करण सिंह के साथ संस्कृत में डिबेट में हिस्सा लेते थे। और कश्मीर के एक मशहूर शायर रहे हैं, महजूर साहब, काफ़ी लोग जानते हैं, तो उनके हम महफिल रहे हैं। तो ये उनका इम्पैक्ट है और उनकी ब्लेसिंग्स हैं जो मैं आज इस मकाम पे खड़ा हूँ। और जितने भी मैंने ये काम किए हैं, जब आपने कहा यूट्यूब नहीं था, सोशल मीडिया नहीं था, खाली दूरदर्शन, सिंपली एक दूरदर्शन था, वो छोटा सा चंक था जम्मू शहर में, दूरदर्शन जम्मू, तो उसके लिए मैंने काफ़ी काम की, मेहनत की, ताकि लोगों को जोड़ा जाए इस आर्ट फील्ड में, लोगों को अवेयर किया जाए, उनको जोड़ा जाए जिनको इस काम के प्रति रुचि है। तो वो मेरी बहुत कोशिश थी और मेहनत थी, क्योंकि मैं भी एक अदना सा आर्टिस्ट हूँ, आर्ट फील्ड से मैं एक छोटा सा आदमी हूँ। हम लोग सभी मेहनतकश हैं। शमी जी, आपको खुद याद है, आपने भी ज़िंदगी में इस लाइन में काफ़ी मेहनत की है। हम दोनों ने मिलकर, और भी लोगों ने, हमने मिलकर काफ़ी मेहनत की है। अब रहा सवाल इस फिल्म का, ये जो गोजरी, ये रोड़ियाँ में जो मैंने एक मुकद्दम का रोल किया, निभाया है, वो गोजरी में किया है। तो कहने का मतलब है, ये आपका सबसे पहले आपका हुब होना चाहिए कि मैं, I can deliver, I can perform this role। तो ज़िंदगी में मैंने ऐसे ऐसे रोल किए हैं, मैं अभी इतने, मतलब, छोटे से इंटरव्यू में मैं इतना खुलासा नहीं कर सकता। अस कोशश करगे सुनील जी, फ्ही बी तुं'दे कन्नै कोई बेह्ले बेहियै ना कोई अद्धे घंटे दा कम से कम इक एपिसोड करगे, की जे जेकर तुं'दी पूरी हिस्ट्री गै, ओह् तां 5-10 एपिसोड होई जाने न। ते अस तुसेंगी मबारख दिन्ने आं, क्योंकि मूवमेंट ऐसा चला दा कि अवार्ड लेइयै जेह्ड़े कलाकार निकला दे, असें उं'दा मूवमेंट कैप्चर करना ऐ। फाइनली मैं यही कहूँगा, आज मुझे बेहद खुशी हुई कि हमारी जो अनथक मेहनत है, वो रंग लाई। Thank you very thank U, thank U. एह् हे सुनील होर। दिक्खो, हर धक्ख अस तुं'दे कन्नै शेयर करने दी कोशश करा दे आं। जेकर कोई होर मूवमेंट जि'यां लगदा ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करने आं। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै।